नमस्कार जय जगन्नाथ सांग माने चलतु आज ब्लॉग टी आरंभ करवा। सकाळे रुटी डालमा होता आम तीन भौणी मिसिकी खाई सारिबा परे मु जाइकी दुकान खोली देइथिली। डालमा पई सब कटाकटी होईची परिबा एपटे डाली एटी भात सरलाणी दीदी भात कर सारण भात करिकी दीदी माने एपटे डालमा बसई मोर ब्लॉगिंग करिवारे टिके लेट हैला कहीं दुकान खोली थी एबे जस्ट आसिली घर पटकू से लेट हो गला। एबे डाली पड़िला एपटे गाई माने ठिया हेइछंती। हौ आणुची मुझे अदा लंका छेचिबी। एबे डाली सीझी गलानी छुंक हम कढ़ई रे तेल सुखिला लंका जीरा पड़िबो। एबे पंचु फुटण जीरा आम बिले देखु सेपटे कौटी चढ़ला। डालमा हो सारा पर दीदी भेंडी भाजुची। खरा बेले गाई मानकर खाइबा समय हो जाइथिला मु चली गाई मानक खाइबा को देबा पई प्रथमे गुहालु गोबर काढ़ी देली। सबुआड़ू गोबर काढ़ी सारिबा परे मु गुहाल ओळई देली। गुहाल ओळई सारिबा परे कुंडरे पेज तोराणी चोकड़ परिबा चोपा सब सजाड़ी गाई मानक आनिकी खाइबा को दे देली। गाई मान को खाइबा को दे सारा पर आम चलू खाइबू। आज ये भात डालमा भेंडी भजा आमे समस्ते मिसिकी खाईदेलु। खाई सारिबा परे मो बिरी चाउल ग्राइंडिंग कर देइथिली। राति रे पिठा हबो आगुरु ग्राइंडिंग करी रखिले पिठाटा भल फुलिबो सेथिपई खरा बेले मो खाई सारिबा परे बिरी चाउल ग्राइंडिंग कर देइथिली। चाउल बिरी बटा सरिला राति रे पिठा हबो। इवनिंग रे समस्ती को भोक लागुथिला सेथिपई समस्ती पई मो फ्राइड राइस बनै देइथिली। बापा बो भाई खाई सारिबा परे आमे तीन भौणी मिसिकी फ्राइड राइस खाईदेलु। फ्राइड राइस खाई सारिबा परे मु जाइकी दुकान खोली देइथिली। भाई समस्ती पई लस्सी बनै देइथिला। भाई मो दीदी गुनु दीदी समस्ते मिसिकी लस्सी पी देइथिलु। संध्या बेले बड़ मामू आसिकी पहुँचिले तांको सहित जने भाई आसीथिले। मु समस्ती पई चा बसई देइथिली। चा बनै सारिबा परे समस्ती को नेकी पीवा को दे देइथिली। दीदी जाउची हेरी काली श्राद्ध अछि माँ श्राद्ध सेतपई दीदी बाहर लाई जिबरी। आमे काली गाँ को गले दीदी के आपण आउ थरे देखि परिबे। जा जा टाटा मु भी चल चली पळाई।
बापा गाई मानू खाइबा को दौरान बो कपड़ा काटुची। एटा जनकर गोटे अर्जेंट काम काली सकाळे नेबे तो बोर ड्रेस कपड़ा काटुची। राति रे बे रोसई चलची चुली रे। आज आमर हम मटर तरकारी चकुली दीदी बनाऊँगी मु आपण मानक देखा बैक कैमेरा करके। दीदी तरकारी बनाऊँगी तरकारी हो सारा पर चकुली पिठा हम। आज राति रे गरम गरम चकुली पिठा को मटर तरकारी। मटर तरकारी सरला एबे चकुली पिठा हम। मटर तरकारी सरला मु चली एबे चकुली पिठा करी। चकुली पिठा मु सब करी सारलाणी। चकुली सब सरीला। प्रथम दुईटी पिठा मु चली गाई मानक खाइबा को देबी। चलो गाई मानक चकुली पिठा खाइबाकू दे सारिबा परे आमे समस्ते बसी पड़लु खाइबा पई। राति रे हेइतिला मटर तरकारी चकुली पिठा आमे समस्ते मिसिकी खाई देइथिलु। बहुत टेस्टी बनैथिला दीदी मटर तरकारी बढ़िया लागुथिला। खाइबा सरीला मु चलीली बापा बोऊ को मोड़ीबी। आजिर ब्लॉग टी को एठी एंड करची रहिली। नमस्कार, जय जगन्नाथ।